ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। 1 अउ 2 दिसंबर के होवइया राज्य विधानसभा के विशेष सत्र म आरक्षण ले संबंधित संशोधन विधेयक पेश करे जाही। राज्य मंत्रिमंडल के आज होए बैठका म विधेयक के प्रारूप ल दे गिस मंजूरी। राज्य म मछली पालन बर मछुआरा समूह मन ल 10 बछर बर पट्टा म दे जाही तरिया अउ जलाशय। अउ बिलासपुर के भिलमी गांव म अवैध शराब के जांच बर पहुंचिन आबकारी विभाग के दल ऊपर हमला, मुख्य आरोपी गिरफ्तार। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म आरक्षण ल लेके राज्य सरकार अवइया 1 अउ 2 दिसंबर के होवइया विधानसभा के विशेष सत्र म संशोधन विधेयक पेश करही। ये संशोधन विधेयक के प्रारूप ल आज मुख्यमंत्री भूपेश बघेल के पगरइती म रायपुर म होए राज्य मंत्रिमंडल के बैठका म मंजूरी दे गिस। ये संशोधन अनुसूचित जनजाति बर 32 प्रतिशत, अनुसूचित जाति बर 13 अउ आने पिछड़ा वर्ग बर 27 प्रतिशत आरक्षण के संग आर्थिक रूप ले कमजोर वर्ग बर 4 प्रतिशत आरक्षण के प्रस्ताव करे गे हे। संगे संग शैक्षणिक संस्थान मन म प्रवेश ले जुड़े आरक्षण संशोधन विधेयक के प्रस्ताव के घलो अनुमोदन करे गे हे। उहें, राज्य मंत्रिमंडल के आने फैसला के तहत जिला खनिज न्यास के राशि के 20 प्रतिशत भाग ला सामान्य क्षेत्र म अउ 40 प्रतिशत भाग ला अधिसूचित क्षेत्र म खर्च करे के प्रावधान ला खत्म कर दे हे। ये फैसला लागू करे बर छत्तीसगढ़ जिला खनिज संस्थान नियम म संशोधन करे के फैसला घलो ले गे हे। आज के बैठका म राज्य मंत्रिमंडल ह छत्तीसगढ़ लोक सेवा, अनुसूचित जाति, जनजाति अउ आने पिछड़ा वर्ग बर आरक्षण संशोधन विधेयक के प्रस्ताव के अनुमोदन घलो कर दे हे। उहें, चालू वित्त बछर के द्वितीय अनुपूरक अनुमान ले जुड़े छत्तीसगढ़ विनियोग विधेयक ला घलो बैठका म मंजूरी दे गिस। एला विधानसभा के अवइया सत्र म पेश करे जाही। राज्य मंत्री परिषद के एक ठन आने फैसला के मुताबिक नवा मछली पालन नीति म संशोधन के विभागीय आदेश ला मंजूरी दे दे गे हे। एखर मुताबिक अब मछली पालन बर तरिया के नीलामी नइ होही, फेर मछुआरा समूह मन ला 10 बछर बर पट्टा म दे जाही। अइसने हे, आदिवासी बहुल क्षेत्र म अनुसूचित जनजाति वर्ग के मछुआरा समूह अउ सहकारी समिति मन ला प्राथमिकता दे जाही। अइसने कैबिनेट के एक आने फैसला के मुताबिक राज्य वनोपज संघ अउ निजी निवेशक मन के बीच होए समझौता के आधार म स्थापित वनोपज संबंधी उद्योग के उत्पाद ल 40 प्रतिशत के छूट के संग खरीदे जाही। आज के बैठका म रायपुर के सेरीखेड़ी म करीबन 9 हेक्टेयर सरकारी जमीन के आवंटन प्रस्ताव के संग मुख्यमंत्री के स्वेच्छानुदान राशि ला 70 करोड़ ले बढ़ा के 110 करोड़ रुपया करे के प्रस्ताव के अनुमोदन घलो करे गिस। सक्ती जिला के जनपद अध्यक्ष के खिलाफ लाने गे अविश्वास प्रस्ताव ह निरस्त हो गे हे। प्रस्ताव के निरस्त होए के सेती वर्तमान जनपद अध्यक्ष राजेश राठौर अपन पद म बने रही। अविश्वास प्रस्ताव म आज होए मतदान म जनपद के 20 झिन सदस्य मन ह भाग लीन। एमा ले 10 वोट अविश्वास प्रस्ताव के खिलाफ अउ 9 वोट प्रस्ताव के पक्ष म पड़िस। उहें, एक मत ल निरस्त कर दे गिस। अइसने एक वोट ले राजेश राठौर ह अपन पद बचा लिस। भारतीय जनता युवा मोर्चा के मुंगेली इकाई ह भानुप्रतापपुर उपचुनाव म भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम ऊपर कांग्रेस डहार ले लगाए गे आरोप के विरोध म आज प्रदर्शन करे गिस। प्रदर्शनकारी मन ल संबोधित करत मोर्चा के मुंगेली जिला इकाई के अध्यक्ष तरुण खांडेकर ह आरोप लगाए हे कि राज्य सरकार के कथित नाकामी ले लोगन मन के ध्यान हटाए बर कांग्रेस डहार ले तथ्यहीन प्रकरण ल उछाले जावत हे। ओमन भाजपा प्रत्याशी के खिलाफ कांग्रेस के आरोप ल आदिवासी समाज के अस्मिता ऊपर प्रहार बतइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। बिलासपुर जिला के भिलमी गांव म काली रतिया अवैध शराब बनाए के जांच बर पहुंचे आबकारी विभाग के दल ऊपर आरोपी मन डहार ले हमला करे के घटना आगू आए हे। ये मामला म पुलिस ह मुख्य आरोपी ला गिरफ्तार कर ले हे। उहें, आने आरोपी मन के तलाश करे जावत हे। रायपुर नगर निगम के नेता प्रतिपक्ष मीनल चौबे अउ भाजपा पार्षद मन ह आरोप लगाइन हे कि नगर निगम डहार ले वीआईपी रोड के सौंदर्यीकरण ले जुड़े एकेच निविदा ला ऑनलाइन प्रक्रिया ले अलग राखे बर छोटे-छोटे टुकड़ा म जारी करे गिस। आज रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत मीनल चौबे अउ भाजपा के पार्षद सूर्यकांत राठौर समेत आने-आने सदस्य मन ह आरोप लगाइन हे कि करीबन 2 करोड़ रुपया के निर्माण काम ला ऑनलाइन प्रक्रिया ले बचाए खातिर 12 टुकड़ा म जारी करे गे हे। भाजपा नेता मन ह आशंका जताइन हे कि छोटे-छोटे निविदा जारी करे ले भ्रष्टाचार ल बढ़ावा मिल सकत हे। भाजपा नेता मन ह ये प्रक्रिया म टेंडर के निर्धारित नियम के अवहेलना करे के आरोप घलो लगाइन। भाजपा पार्षद दल डहार ले ये मामला के शिकायत आर्थिक अपराध अन्वेषण शाखा म कराए जावत हे। बेमेतरा जिला के अदालत ह दुष्कर्म के आरोपी ला आजीवन कारावास के सजा सुनाइस। पुलिस के मुताबिक जिला के कंडरका गांव के ये प्रकरण म आरोपी ह एक नाबालिग लड़की के संग दुराचार के घटना ला अंजाम दे रिहिस हे। ये मामला म तुरते सुनवाई करत विशेष न्यायालय के अतिरिक्त सत्र न्यायाधीश मधु तिवारी ह आरोपी ला आजीवन कारावास के संग 2000 रुपया जुर्माना देके सजा सुनाइस। उत्तर पूर्व रेलवे डहार ले दुरूग छपरा सारनाथ एक्सप्रेस के अवई जवई अवइया 1 दिसंबर ले अवइया बछर 28 फरवरी तक कुछ एक तारीख म रद्द करे गे हे। रेलवे प्रशासन ह ये रद्दा म जाड़ के सेती कोहरा ला देखत ये फैसला ले हे। उहें, रायपुर रेल मंडल म काली लोकमान्य तिलक टर्मिनल एक्सप्रेस के भुवनेश्वर ले रायपुर पहुंचे के बाद पार्सल यान ला खोलतेच एक पार्सल पैकेट ले धुआं निकले के घटना होइस। एखर ऊपर तुरते कार्रवाई करत वो पैकेट ला बाहिर निकाले गिस। रेलवे प्रबंधन डहार ले ये घटना के जांच करे जात हे। स्वास्थ्य विभाग डहार ले राजधानी रायपुर म नोनी मन के महत्व अउ लिंग अनुपात ऊपर काली एक दिवसीय कार्यशाला राखे गिस। प्रसव के पहिली लिंग परीक्षण अउ पहिचान संबंधी कानून के प्रति लोगन ला जागरूक करे के सेती ये कार्यशाला आयोजित करे गिस। एमा आने-आने राज्य ले आए विशेषज्ञ मन ह बालक बालिका के बीच लिंग अनुपात ला संतुलित राखे ऊपर जोर दीन। कार्यशाला ला संबोधित करत राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के संचालक भोसकर विलास संदीपन ह कहिन हे कि लिंग अनुपात के कमती होना एक बड़े चुनौती हरय। एला संतुलित बनाए बर बेटा अउ बेटी के बीच भेद ला खत्म करके लोगन मन ला ये संबंध म जागरूक करना होही। अउ अब थोरकिन समाचार सार म। छत्तीसगढ़ पूर्व मध्य रेलवे के रायपुर मंडल अउ राष्ट्रीय आपदा प्रबंधन बल डहार ले काली बिहिनिया 10 बजे मरौदा रेलवे स्टेशन म आपदा प्रबंधन के पूर्वाभ्यास करे जाही। महासमुंद के जिला जेल ले आज बिहिनिया एक कैदी ह फरार होगे। ये घटना के बाद जेल के मुख्य प्रहरी ला तुरते प्रभाव ले निलंबित कर दे गे हे। जांजगीर चांपा जिला म कोरबी गांव के धान खरीदी केंद्र म गड़बड़ी पाए के बाद दू झिन कर्मचारी मन ला निलंबित करके ये प्रकरण म एफआईआर घलो दर्ज करे गिस। इही जिला के भैंसो गांव म फसल काटे बर गे छह झिन किसान मधुमक्खी के हमला म घायल होगे। एमा ले दू झिन के हालत गंभीर बताए गे हे। जम्मो घायल मन ला पामगढ़ अस्पताल म भर्ती कराए गे हे। कोरबा कलेक्टर संजीव झा ह गौठान निरीक्षण के दौरान वर्मी कंपोस्ट निर्माण म लापरवाही के शिकायत मिले म दू झिन अधिकारी मन ला कारण बताओ नोटिस जारी करे हे। बीजापुर जिला म बस्तर फाइटर बटालियन के एक जवान मुन्नालाल पोयम के काली अचानके मौत होगे। बटालियन के प्रभारी उप अधीक्षक पुष्पेद बघेल ह घटना के पुष्टि करत बतइन हे कि कोंडागांव निवासी ये जवान प्रशिक्षण के दौरान अचानके गिर पड़िस, जेला इलाज बर बीजापुर अस्पताल लाए गिस, जिहां ओखर मौत होगे। अउ महासमुंद जिला के टेमरी नाका म पुलिस ह जांच के दौरान एक ठिन गाड़ी ल जब्त करके ओमा ले करीबन 65 किलो गांजा बरामद करे हे। एखर कीमत करीबन 13 लाख रुपया बताए गिस। ये मामला म पुलिस ह एक झिन आरोपी ल गिरफ्तार घलो करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। 1 अउ 2 दिसंबर के होवइया राज्य विधानसभा के विशेष सत्र म आरक्षण ले संबंधित संशोधन विधेयक पेश करे जाही। राज्य मंत्रिमंडल के आज होए बैठका म विधेयक के प्रारूप ल दे गिस मंजूरी। राज्य म मछली पालन बर मछुआरा समूह मन ल 10 बछर बर पट्टा म दे जाही तरिया अउ जलाशय। अउ बिलासपुर के भिलमी गांव म अवैध शराब के जांच बर पहुंचिन आबकारी विभाग के दल ऊपर हमला, मुख्य आरोपी गिरफ्तार। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।